देखो बकचोदी के बिहा करके ले जेते तो लेते नहीं तो एकरा से खाली लौरा के मालिश करबेते की। भैया हम बिहारी बिल्लू तोरा सबके बीच लेके आ गेल छो एगो बिल्लू के धमाकेदार कॉमेडी वीडियो। तो अपना अपना कान में हेडफोन ढुका होता बियाह चले जेबू अपना घरे। तू चल जेते तो तोहर घर कथिल फटे छोरे सार। ससुरा में पियवा तोहर हाउ जनी धरे। ओकर साए उ नहीं पकड़ते तो ओकर लौरा केना खड़ा होते। बुझ लियो तोरो छेदा के लौरा लेने बिना मन नहीं लगे छो। जवन ले जाई बियाह कके लेबे करी, जवन ले जाई बियाह कके लेबे करी। देखो बकचोदी के बिहा करके ले जेते तो लेते नहीं तो एकरा से खाली लौरा के मालिश करबेते की। का कहतर बहिन चोद तोरा कान में लौरा ठुसल छो की रे। तारा तोरा सने सोई रे। ओकर भतार ओकरा लगन नहीं सुतते तो तोरा गार मारे ले जैतो बोल। सोची करे जा फाटे लग तो बाजार के तो हर चाटे। पहले तोहरे तो मिलल बाटे। ई बेटी चोद के छौरी पहले एकरा देलही तो तोहर साए गोबर गोदाम में फाड़तो है। मरद दर्द देबे करी, दर्द तो देवे करतो ओकर लौरा छे 4 फुट चौड़ा बुझली। तोरा सबके वीडियो बढ़िया लगला तो लाइक शेयर कमेंट करके हमरा सपोर्ट करा। तोहर सपोर्ट के जरूरत छे हमरा।